ना हो आज कुछ नहीं आज मन नहीं करते। हाँ ठीक बाटे बोला। केकरा ले बतिया तनी जी। आए हेलो हाँ ठीक बा रख बाद में करम ना ठीक का हो का कहतो जुग जमाना ठीक नहीं के ढेर मोबाइल से चिपक तू हमरा जुग जमाना देखाव दे बोला तन के हम कैसे बात आई तू हमार कमारी खाऊ हम मैं ये बोलबे ना पीड़ा से डोगे खातिर कहतनी बुरा काहे मानतनी जी। हां देखा ना बेटन बूटे बिया ना उ देखा ना के सियान होता के ना बतियावेले देखा जाके को रउआ बड़ बहिनी तो रउआ के संस्कार हो ना सीखी। तो हमार नहीं हरबू जैसे रउआ चलो के छोटी चली चली का चली हो अपन पहले देखा ठीक बा तब हमरा के देखी हो बाद में चल करी आ तल के करा से बतिया बतानी इतना बढ़ चुके हो गइल घर के काम धंधा एगो सोचते नहीं खे आ दिन भर मोबाइल में लागल का करे खातिर बोल पलंग तू रे बोला ना पलंग तू रे लाज नहीं खिलागत। अरे कौन चीज लाज लगी हो कौन चीज कौन लाज लगे बोला ना निमन बतिया समझला कैसे मरचाई लागेला सब कहे के हाय ए लुरिया पर सब ना पिटालू ए लुरिया पे पिटालू तो पिटाले तो प्यारो तो उहे करलन ना तब का नहीं रखे आवतलू नहीं रखे का आवतलू हमारे के कैसे बतिया आवतलू अपन औकात में रह जा ठीक बा वो देख तरी ओसई बोलते हम ओसई बोलतालू चढ़ के बोला तरू ना हम भैया जी से डॉक्टर चाचा से लगाव तरी फोन लगा के कहते जा चाचा समाधान लेकर ठीक बा जब हमारा में जान ना तो घर में कुटी कुटी काट के रख दिहन मुंह पेट लगावा तनी त ढेर कपाट चढ़ के बोला तनी के हम बोला ना हमारा माई बाबू आज ले हमारा के बोलबे ना कइले उ हमरा के हम बोले राउर माई बाबू के का बुझाता जात न भरी। हां ना रउआ खेत में आ माई घर में तका मैं हमरा के नहीं देखाते हम बेटा की सब बतिया देख रउआ के तब बुझाता कि हमर चाचा ऑफिस में काम करन कहूं कोनो ऊंच नीच के बात जाता का बीती उनका पर चला रहे तरह से 10 ना जोड़ता नहीं जाता हमर भी डीलिंग मन कितना रउआ से प्यार करलन रउआ के चाचा है देखी त केहू गांव घर में जींस पैंट पहने रउआ के जींस पैंट पहनावेला रउआ चाचा लगा के ओ दादा हमर जींस पैंट पहनल निहार ताली हे भगवान देख लतनी हिंकर जवाना तो हमरा के मतलब का हमरा के निहारत नहीं थे रउआ के इतना जिंदगी दिलवर ने इतना अच्छा से रखत रहन दादा हमरा के तू पहनावल चाहत रहो ए पहले बेटा है गवार ने सूट पहनावल चाहत रहो हमरा के सूट पहनी हम तो चाहते बानी कि सूट सलवार पहन के रही घर में शान हो गई नी ऐसा का लइकन नहीं बुचानी नहीं थी ऐसा का भई का चीज त अपन औकाते में रह औकात से बाहर मत जाए अरे झक के ना खाओ जल्दी ना अपन नहीं भी जाके आई तो बगन देखई ए देखा मैं पहले मत जल्दी को मार के जदा बक बक कइलू तो हमर जब पहन के हो बड़ जल्दी बोला देखावे के चाहिए ये जदा चुप चुप रहा ले तू बिना करके चली दीदी घर में चली एक के लौरी हक करले बड़ी सा ना आज तू का करल हो तू का करल बोला ना कोनो बेटा माई का जा जा ना जा तू ही ओढ़ जा जा अरे तू वाली जाते जा तू लेके चल जा तो रौरे रह जी चाचा काय कहां रे चाचा बाप सब मैं के हम का कहत दी काय का मैं हमर मईवा